गणपति कुंभवामहे कविङ्गवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आनश्रुण्वन्नो दिवसीदसादनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा ॐ आनन्दमहागणपतये स्वाहा आनन्दमहागणपतय इदं नमः ॐ गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आनश्रुण्वन्नो दिवसीदसादनम् ॐ श्रीं क्लीं गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा ॐ आनन्दमहागणपतये स्वाहा आनन्दमहागणपतय इदं नमः ॐ गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आनश्रुण्वन्नो दिवसीदसादनम् ॐ श्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा ॐ आनन्दमहागणपतये स्वाहा आनन्दमहागणपतय इदं नमः ॐ गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं इदं नमः ॐ गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आनश्रुण्वन्नो दिवसीदसादनम् ॐ श्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा ॐ आनन्दमहागणपतये स्वाहा आनन्दमहागणपतय इदं नमः ॐ गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आनश्रुण्वन्नो दिवसीदसादनम् ॐ श्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा ॐ आनन्दमहागणपतये स्वाहा आनन्दमहागणपतय इदं नमः ॐ गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आनश्रुण्वन्नो दिवसीदसादनम् ॐ श्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा ॐ आनन्दमहागणपतये स्वाहा आनन्दमहागणपतय इदं नमः ॐ गणानां त्वा गणपतिं नमामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आनश्रुण्वन्नो दिवसीदसादनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा ॐ आनन्दमहागणपतये स्वाहा आनन्दमहागणपतय इदं नमः ॐ गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा आनश्रुण्वन्नो दिवसीदसादनम् ॐ श्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा ॐ आनन्दमहागणपतये स्वाहा आनन्दमहागणपतय इदं नमः ॐ गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदा
आनश्चिन्नो जगत्सीदसादनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदः सर्वजनमेव समानय स्वाहा ॐ आनन्दमहागणपतये स्वाहा आनन्दमहागणपतय नमः ॐ गणानां त्वा गणपतिं नमामहे कविं कवीनामुपमश्रवश्रवम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदाम् आनश्चिन्नो जगत्सीदसादनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदः सर्वजनमेव समानय स्वाहा ॐ आनन्दमहागणपतये स्वाहा आनन्दमहागणपतय नमः ॐ गणानां त्वा गणपतिं नमामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदाम् आनश्चिन्नो जगत्सीदसादनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदः सर्वजनमेव समानय स्वाहा ॐ आनन्दमहागणपतय स्वाहा आनन्दमहागणपतय नमः ॐ गणानां त्वा गणपतिं नमामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदाम् आनश्चिन्नो जगत्सीदसादनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदः सर्वजनमेव समानय स्वाहा ॐ आनन्दमहागणपतये स्वाहा आनन्दमहागणपतय नमः ॐ गणानां त्वा गणपतिं नमामहे कविं कवीनामुपमश्रवस्तमम् ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदाम् आनश्चिन्नो जगत्सीदसादनम् ॐ श्रीं ह्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदः सर्वजनमेव समानय स्वाहा ॐ आनन्दमहागणपतय स्वाहा आनन्दमहागणपतय नमः ॐ उत्तिष्ठपुरुषेर्विङ्गललोहिताश्वम् सर्वाविष्णुते द्वावय द्वावय स्वाहा ॐ आनन्दमहागणपतय स्वाहा आनन्दमहागणपतय नमः ॐ उत्तिष्ठपुरुषेर्विङ्गललोहिताश्वम् सर्वाविष्णुते द्वावय द्वावय स्वाहा ॐ आनन्दमहागणपतय स्वाहा आनन्दमहागणपतय नमः ॐ उत्तिष्ठपुरुषेर्विङ्गललोहिताश्वम् सर्वाविष्णुते द्वावय द्वावय स्वाहा श्री आनन्दमहागणपतय स्वाहा आनन्दमहागणपतय नमः ॐ उत्तिष्ठपुरुषेर्विङ्गललोहिताश्वम् सर्वाविष्णुते द्वावय द्वावय स्वाहा श्री आनन्दमहागणपतय स्वाहा आनन्दमहागणपतय नमः ॐ उत्तिष्ठपुरुषेर्विङ्गललोहिताश्वम् सर्वाविष्णुते द्वावय द्वावय स्वाहा श्री आनन्दमहागणपतय स्वाहा आनन्दमहागणपतय नमः ॐ उत्तिष्ठपुरुषेर्विङ्गललोहिताश्वम् सर्वाविष्णुते द्वावय द्वावय स्वाहा श्री आनन्दमहागणपतय स्वाहा आनन्दमहागणपतय नमः ॐ उत्तिष्ठपुरुषेर्विङ्गललोहिताश्वम् सर्वाविष्णुते द्वावय द्वावय स्वाहा श्री आनन्दमहागणपतय स्वाहा आनन्दमहागणपतय नमः ॐ उत्तिष्ठपुरुषेर्विङ्गललोहिताश्वम् सर्वाविष्णुते द्वावय द्वावय स्वाहा आनन्दमहागणपतय स्वाहा आनन्दमहागणपतय नमः ॐ उत्तिष्ठपुरुषेर्विङ्गललोहिताश्वम् सर्वाविष्णुते द्वावय द्वावय स्वाहा आनन्दमहागणपतय स्वाहा आनन्दमहागणपतय नमः ओम कार्तिक नक्षत्रे गोपालकृष्णं नामधेयस्य सुकुटुम्बस्य अनुकूलप्रेष्य प्रतिकूलं नाशय संवदो वर्धय वर्धया धनदानि समर्थिं प्रयश्य सर्वत्रैव जय प्रयश्य ओम श्रीं क्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरदः सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री आनन्दमहागणपतये स्वाहा आनन्दमहागणपतये नमः ओम अत्तन नक्षत्रे
राजेन्द्रन्नामधेयस्य सुकुटुम्बस्य अनुकूलप्रेष्य प्रतिकूलं नाशय सम्पदो वर्धय वर्धया धनदानि समर्थिं प्रेष्य सर्वत्र विजय प्रेष्य ओं श्रीं क्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री आनन्दमहागणपतये स्वाहा आनन्दमहागणपतये इदन्नमः ओं उत्तरायण नक्षत्रे विपिन्नामधेयस्य सकुटुम्बस्य अनुकूलप्रेष्य प्रतिकूलं नाशय सम्पदो वर्धय वर्धया धनदानि समर्थिं प्रेष्य सर्वत्र विजय प्रेष्य ओं श्रीं क्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा ओं तिरोळ नक्षत्रे सुजित नामधेयस्य सुकुटुम्बस्य अनुकूलप्रेष्य प्रतिकूलं नाशय सम्पदो वर्धय वर्धया धनदानि समर्थिं प्रेष्य सर्वत्र विजय प्रेष्य ओं श्रीं क्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री आनन्दमहागणपतये स्वाहा आनन्दमहागणपतये इदन्नमः पूर्वनक्षत्रे अरविन्दनामधेयस्य सकुटुम्बस्य अनुकूलप्रेष्य प्रतिकूलं नाशय सम्पदो वर्धय वर्धया धनदानि समर्थिं प्रेष्य सर्वत्र विजय प्रेष्य ओं श्रीं क्रीं क्लीं ग्लौं गणपतये वरवरद सर्वजनं मे वशमानय स्वाहा श्री आनन्दमहागणपतये स्वाहा आनन्दमहागणपतये इदन्नमः ओं श्री महागणपतये नमः श्री आनन्दमहागणपतये नमः वक्रतुण्डगणपतये नमः शूर्पकर्णगणपतये नमः श्री महागणपतये नमः श्रीमहागणपतये नमः श्री आनन्दमहागणपतये नमः तदगदीपं समर्पयामि देवदूभानन्दरमाचमनीं समर्पयामि
तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धियो यो न प्रचोदयात् देवसवितुर्प्रचोदयात् दत्तेन संयामे अमृतं भवतो मृतोत्तरणमस्यों प्राणाय स्वाहा अपानाय स्वाहा व्यानाय स्वाहा मुदानाय स्वाहा समानाय स्वाहा ब्रह्मणे स्वाहा ओम मध्वादाय मदक्षरन्दे नवामादर्नासुन्दोळदे मदरक्तोळदे मध्वत्पार्थिवकुम्रयामदित्योरस्तुनाविदा मध्वाणोऽनुस्वर्वागुम्बस्सूर्यः पादुकामो ममन्द्रः मधु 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 नालिकेरखण्डद्वयं कदलीफलम् अष्टद्रव्यमहानिवेद्यं निवेदयामि मध्ये मध्ये मृतपानीयं समर्पयामि अमृताभिधानमसि हस्तप्रक्षालनं समर्पयामि पादप्रक्षालनं समर्पयामि आचमनीयं समर्पयामि श्री महागणपते नमः श्री आनंद महागणपतये नमः नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् श्री महाविष्णवे नमः ओम श्री महागणपतये नमः श्री आनंद महागणपतये नमः ओम भद्रं गणपति